जय सेवालाल, जय गोर। मंडळी, प्रथमच आपणे समोर पहिली वेळा, पहिली वेळेस बंजारा समाजेर एक सुंदर असा अमृतवाणी आपणे समोर सादर करेचा। कार्यक्रमेर विषय छ राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज, एक समाज चिंतक। आणि ए विषय पर बोलेवासू आरो छ एक प्रवक्ता, आपले बंजारा समाजेरो कळकळीर शब्द खास से गोरून समजान केवाळो छ। मार गोरून सेन विनंती छ, हर एक शब्द, हर एक वो वात कृपया आपण लक्षेम लेणो, ध्यानेम लेणो आणि वोर आचरण करणो। मंडळी, सुंदर असा अमृतवाणी नाई बंजारा समाजेरी शिकवाडी छ तो आपणे समोर सादर करेचा। सादर करेवाळो प्रवक्ता छ स्वतंत्र कुमार उर्फ मुरली राठोड, राहणार डोंगरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली। लदेणीरे पोरेरे महामूर मलकेरो धणी, नी गोर बंजारा समाजेन हिमालय सरीके उत्तुंग मानदंडेरो नी बलदंडेरो वाटेवाळो नायकडा भीमा नायकजी, जेरे संस्कारे माईती आणि उदरे माईती ये तमाम गोर बंजारा समाजेरे स्वप्न पूर्ति करेवाळो पवित्र परमात्मा जन्मेन आयो, वो परम परमेश्वरी याडी धर्मणी, भगवान प्रभु परमपिता परमेश्वर, भगवान प्रभु आईवाळो, ये धरती पर या धानू सुरा झापा भक्ती सरीका अवतार लिताणी, ये समाजेरे हितचिंतने कारण आपणे आयुष्यरो सर्वस्व ये समाजेन बहाल करेवाळो, ये समाजेरो कुलस्वामी, गोरूरो पोरिया तारा, सद्गुरु सेवालाल महाराज, सेवाभायारे लदणीरे पोरेरे माई ओनुरो साथीदार रेवाळो कानोबारो भगत नी भगवान प्रभु सेवाभायारे सत्संगेरो साथीदार रामचंद सात महाराज। ये समाजे माई अतरा धर्म किदो की ओरो नाम लोक धर्मी सात पाड़े। उ धर्मी बाबा, याडी मर्यामारे भक्तिरे माई याडी मर्यामारी खूबी लगी चढेवाळो सद्भगत सुकालालजी महाराज। अंगारारे माई तप लगाताणी आत्मज्योति प्रकट करताणी भगवान प्रभु आईवाळेती वाते करेवाळो ज्योति बाबा अर्थात जीतालाल महाराज। सत्यशील सामकामाई दानशूर बामनलाल महाराज, वैरागी परशुराम बापू, ये समाजेरे हितचिंतने कारण आपणी घुगरी टोपली वतारन ताणी ये समाजेन अर्पण करेवाळ उ महामाई याडी पुतळा। ये आधुनिक युगेरे माई भगवान प्रभु आईवाळेरो सत्संग समाजेरे शेवटेरे स्तरे ताणी, तांडो तांड, वाडी वाडी, वस्ती वस्ती, नगरी नगरीरे माई ले जान ताणी, उनुरे अमृत तुल्य वाणी माईती ये समाजे ताणी पोहोचायरो बडे प्रेमेती, बडे अंतकरणेती जे महत्तम कार्य करे, उनुरो कृपार्थ करन ताणी कर्नाटका स्टेटेरे माई, गुलबर्गा युनिव्हर्सिटीरे माई, जेनुरे कार्येरी कर्मेरी दखल लेताणी उनुन ए गोर समाजे माई पहिलो डीलिट पदवीरो सन्मान दे माई आयो। वो एक डीलिट पदवीरो मानकरी राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज, ये तमाम गोर बंजारा समाजेरे महादैवते उनुरे चरणेरे माई प्रथमतः अभिवादन। हमारे आजेरे ये कार्यक्रमेरे संयोजक मंडळीरे माई हमार नेहरू महाराज, बाबू सिंग महाराज, गोकुल सिंग महाराज, राजाराम महाराज, एनुरे माध्यमे माईती एनुरो छत्रछाया, एनुरो आशीर्वाद, एनुरो सहवास हमनेन सदोदित लाभच। ए वाणीप्रिय जनीरो अधिकार छ। वो हमार गुरुवर्य प्राचार्य प्रेमदासजी राठोड सर, प्राध्यापक VP Chavan सर, तमनेन हमनेन ई दनियादक हळेवाळ, तमार हमार माईबाप, मारे संघर्षमय जीवनेरे माई मारे सोबत रेवाळो मारो बडो भाई श्रीमान अर्जुन राठोड, ये समाजेरे विविध प्रसंगी, समाजेरे हितचिंतनेरे संबंधेरे माई तथा समाजेरे ऐतिहासिक अवलोकनेरे माई मन जेनोरो सदोदित साथ मळच, वो हमार सेवाभक्त शिवराम महाराज जी, वडील बंधु भगवान महाराज जी, गणेश महाराज, रमेश महाराज, आसाराम महाराज, प्रकाश महाराज, संतोष महाराज, गजानन महाराज, इनुरोई मार्गदर्शन, आसाराम महाराज, इनुरोई मार्गदर्शन आपणेन सदैव लाभच। ए कार्यक्रमेरे निमित्तेती उनुरो बी ऋणानुबंध व्यक्त करणो ई गरजेरो मानूचू। मारे प्रिया नितांत प्रेम करेवाळ मार तांडे माईर, नगरी माईर, वस्ती माईर, नायक नसादी हसादी, नाने मोठे डायसाण, मारी काकी दादी, मोठी याडी, भेन, भतीजी, भुजाई, येनु नसेना हरदेरे माई लेनताणी। आणि समोर बैठे हुए तमाम तांडोतांड, वाडी वाडी, वस्ती वस्ती, नगरी नगरीती जमे हुए मारे गोर भाई, भाई भेन, याडी बापे उनुन म 13वी आणि 14वी राष्ट्रीय एकता परिषदेरो मानकरी स्वतंत्र कुमार उर्फ मुरलीधर राठोड क्रांतिकारी जय सेवालाल करू छूं। आजेरे ये व्याख्यान मालारे माई तथा आजेरे व्याख्यान मालारे निमित्तेती हमार अच्युत भाऊ आडे आणि गणपत नायक हमार जवळ्यार इनुरे परिकल्पना माईती तथा नेहरू महाराज आणि बाबूसिंग महाराजेरे सुविचारे माईती आजेरे ये विषयरो प्रयोजन करे माई आयो। ये कार्यक्रमेरे निमित्तेती आजेरो विषय मन देये माई आयो। तमाती जो मन संवाद साधेर संधी मळी, ये संधीरे माई म तमाती जो संवाद साधेवाळो छूं, वो विषयरो सारांश हानू की राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज एक समाज चिंतन। ए विषय प्रिया मन आजेरे ये व्याख्यान मालारे रूपेती तम देखेवाळ छो तथा सांभळेवाळ छो। मन आचे तराती मालम छ क मारे पेक्षा ही राष्ट्रसंत डॉक्टर रामराव महाराजेन कनीती जाणेवाळ जाणकार मंडळी छो, एरी मन जाण छ। परंतु आजेरे ये विषयरे निमित्तेती जे जे काई आची वाते बोलियूं, उ सद्गुरु सेवादास महाराजेरी दी हुई बुद्धी समजनताणी आत्मसात करणो। आणि जर काई बोलतू बोलतू वेडो वाकडो शब्द तथा केरी आत्मा दुखा जाय किंवा केरी अवहेलना वे जाय, तो उ मात्र मारो वैयक्तिक गुणदोष समजनताणी मन उदार अंतकरणेती तम माफ करियो, अशी समाजे मुंड्यांग अपेक्षा करू छूं, श्रोता सज्जने कन विनंती करू छूं। भाईयो, राष्ट्रसंत डॉक्टर रामराव महाराजेरे ए विषयेन हात घाले पूर्वी म तमनेन सेन रामनवमीरे निमित्तेती आणि गुढीपाडवारे निमित्तेती सबंध मारे गोर भाई उनुन हार्दिक हार्दिक शुभेच्छा दूचू। तमनेन सेन ये आयवाळो नवो साल सुख समृद्धी, धन भरभराटी आणि यशेरो जाव, अशी अपेक्षा याडी मर्यामा भगवान प्रभु आईवाळो एनुरे चरणेरे माई करू छूं। आणि राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज एनुरे समाज चिंतनेन हात घाले पूर्वी म आपणे गोर बंजारा समाजेरे तथा गोर बंजारा समाजेरो ऐतिहासिक अवलोकन करू इच्छूं ए व्यासपीठेरे निमित्तेती। भाईयो, आज तब्बल 3-4 महिनाती जो समाजेरे माई सोशल मीडियारे मार्फत एक बडो मोठो वाद विवाद चालू छ। ए वाद विवादेरे माई गोर बंजारा समाजेरे दे विचार प्रवाह तथा दी विचारधारा आपणे नजरे समोर तम हम देखरेचा, तम हम ओर वाप साक्षीदार सुद्धा छा। मुळेरे माई, म लारेरे व्याख्यानमालारे माई जना एके विषयेन स्पर्श कीदो तो, जना प्रथमतः ज केतो की ये समाजेरे ऐतिहासिक अवलोकन करतु वणा तमनेन हमनेन हडप्पा संस्कृती तथा सिंधू संस्कृतीरे माई जाणू लागच। आणि ई म ज कोनी तो बडे बडे इतिहासकार सुद्धा तमार माई केरेच। म इतिहासेरो विद्यार्थी ये नातेती हडप्पा संस्कृतीरे राखीगडी यासे बडे मोठे ठिकाणे परिया एक्सकॅव्हेशने सारू अर्थात उत्खनने सारू गोतो। ओरो म व्यक्तिशः साक्षीदार छू। मन आचे तराती मालम छ का सिंधू संस्कृती आणि हडप्पा संस्कृतीर जे काही निकष छ, ए निकष कुणसे प्रकारेर छ आणि वो कत लागू होत। ई के पूर्वी आपणे यज्ञेरे संदर्भे माई जो काही वाद चालू छ, रामराव महाराजेरे परिकल्पना माईती निकळो हुओ वो एक संकल्प, जो मनक्या संबंध समाजेन सर्वस्व अर्पण करनाको, आपणे आयुष्येर वय 80 वर्ष देनाके। वो वयेरे शेवटेरे माई ओनरी इच्छा तथा ओनोर काही जो विचार छ माते माईरो, ओनोरे ये माईती जो काही एखादी अध्यात्मे माईती निकळी हुई कल्पना छ, संकल्पना छ, वो संकल्पनारो रामराव बापू 2017 न विश्व शांती सारू किंवा विश्व शांती लक्षचंडी महायज्ञरो प्रयोजन करे माई आयो। ए प्रयोजनेरे माई राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज एनुरे मार्गदर्शने हेट ई यज्ञ आज ही तमाम गोर बंजारा समाजेर पावन आणि पवित्र भूमी पुरियागडेरे माई संपन्न वेरो छ। ई तमनेन हमनेन सेन मालम छ। पण एरे आंग जो समाजेरे माई बडो मोठो वाद निर्माण किदे हमार पुरोगामी विचारसरणीवाळ लोक तथा विरोधक लोक, तो ये विषयेरी आपणेन चिकित्सा, क्रिटिसिझम करणो गरजेर छ। या आजेरे व्याख्यानमालारे निमित्तेती जर काही तम हम देखिया, तो हमार जे मोठे लोक छ, इतिहासकार, विचारवंत लोक छ किंवा विद्वान लोक छ, म केवू छू, वो आपणेन सिंधु संस्कृतीर पाईक मानच। गोरमाटी समाजेर इतिहासकारेर संदर्भे माई विशेषतः बोलू छू म डॉक्टर प्रल्हाद देशमुखेन छोडंता। तो भाईयो, ई यज्ञ परंपरा गोरमाटीर छ क छेनी, हा ई विषय तो घणो मोटो छ। पण जर तम हम सिंधु संस्कृतीर पाईक वियो, तो मन हानो वाटच भा, क धोलावीरा, कालीबंगन, रोजडी रोपडी, हडप्पा आणि मोहनजोदडो रे माई जे सार्वजनिक सभागृहेरे समोरेती अग्निकुंड सापडेच, तो ए अग्निकुंड कशेर प्रतीक वेणो भा? तो ए अग्निकुंडेरो ए समाजेती तथा तत्कालीन समाजेती काही संबंध विय, एरी उपर इतिहासकारेर वजी संशोधन चालू। गोरबंजारा समाजेरे माई याडी मर्यामान तम चराचरेम वास करेवाळ आदिमाया शक्ती समजो छो। भगवान प्रभु आईवाळेन तमारो पवित्र परमात्मा समजो छो। ओनुरे मंदिरेरे हुंडियांग तथा ओनुरे मंदिरेरे समोरेती जे धुणी छ, ओ धुणी माई ऊद, कपूर, घी, सक्कर, भोग आणि भंडार करो छो। ई कशेर प्रतीक छ भा? हमार जुनी भजनेर माई केना के लोक किंवा जुने जठारे माई, ई छिदम छादम टांड मंडेच गोरूरो, समनक डेरा आईरो मर्यामा माईरो, तो ऊ धुणी लगाताणी डेरा कशेरो मांडे भा? बडो मोठो चिंतनेरो विषय छ ई। रामराव बापूरे सानिध्यरे माई तथा मार्गदर्शने हेट जो भी काही यज्ञ चालू छ पोरियागडेरे माई, ओ यज्ञन तम हम विरोध मारे निष्कर्षे प्रमाण केवळ आणि केवळ व्यक्तिशः कररेचा। हाई व्यक्तिशः विरोध न करता तम हम रामराव बापूरे विचारेन समजन लेणो गरजेरो छ। काही लोक कच की हम हिंदू समाजे माईर छेनी किंवा हमारो धर्म हिंदू छेनी, तो मन प्रांजळ मतेती केणो वाटच भा, क तम तमार बालबच्यारे, तमारे तथा तमारे पूर्वजेरे, वंशजेरे, चालू वंशजेरे टीसी परिया, सरकारी डॉक्युमेंटे परिया हिंदू धर्म का लगाव छो? तमारे समाजेन पर्यायी व्यवस्था छ काई? बंजारा समाज गोर धर्म हाई तमार संकल्पना छ नवीन, बडी आछी वाते छ ये संकल्पना। परंतु ओना वो लीगल छ काई भा? तम तो कती कती कोचो इतिहासे माई लखतू मळा की हम ट्राइब छा करन ताणी। पण ट्राइबेरो धर्म कुणसो? तमार धर्मेर अनुयायी कुण? तमार धर्मेर धर्म संस्थापक कुण? ये वात गरजेरी छ। भाइयो, जे वेळेस देशेरे माई पर्शियन लोक आये, वो पर्शियन लोक, पर्शियन लँग्वेजे माई सयेरो उच्चार हवच। आणि सिंधुरो हिंदू हियो, हानो इतिहास पुरावा देरेच, म कोनी देवा। आणि ओना एन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटानिका तथा पर्शियन डिक्शनरीरे माई ओ शब्देरो तम अर्थ गुलाम कोचो। कोई मन जर जांगड किये तो म ओती जांगड ऊचू काई भा? कोई मन जोगडा किये तो म ओती जोगडा ऊचू काई भा? किंवा तमनेन कोई किये तो ओती वच काई भा? ए वात गरजेरी छ। एरे सारू एकी जागे पर या खल करे सारू तमनेन सेन बेसणो गरजेर छ। आणि वो यज्ञेरे संदर्भेम सुद्धा रामराव बापू तमनेन ओरे सारू बलायतो, परंतु तमार ओमाईती मार्ग काढी सारू वेळ न र। फक्त आणि फक्त तम विरोध हाई तमारो मेन मुद्दो लेताणी ओन सतत विरोध किदे। ए विरोधेरे माई भगवान प्रभु आईवाळेरो वारसा चलायवाळे सद्गुरु रामराव महाराजेरे पुठेलार समाज बडे प्रेमेती खडो छ। एरे माई तो काई शंका छे चा। अब जर हम हिंदू न विया, तो हिंदू माई जे जाती व्यवस्था छ, किंवा हेरार्की छ, जातेर उतरंड जेन कचा, ई कास्ट सिस्टम हिंदू माई गोरमाटी माई किमेती आई? गोरमाटी माई तम 10-12 जात करमेले छो, सनार बंजारा, नावी बंजारा, ढाडी बंजारा, ढालिया बंजारा, जोगी बंजारा। तो एक तमार कंती हिंदू सिके छ, हिंदू कंती तम सिके छो, एर आकलन करणो गरजेर छ। ए प्रश्न आपणे समोर छ। केवळ आणि केवळ बामणेन विरोध करेपेक्षा तथा यज्ञेन विरोध करेपेक्षा रामराव महाराजेरे समोर बेसताणीन रामराव महाराजेरे मुंडियांग ए विषय पर चर्चा करणो गरजेर र। तम वो विषयन चर्चान हात घाले कोनी। लोकशाही शासित देशेरे माई रेताणी सुद्धा तम हम ये माई कती कती कमजोर पडाचा हानू मन वाटच। परिवर्तनेरी लढाई जरूर लढो। ए भारत देशेरे माई सामाजिक अस्मितारे विरोधेरे माई बंड पुकारेवाळो महात्मा ज्योतिराव फुले, शाहू, आंबेडकरेरे महाराष्ट्रे माई हमई राचा। तमार अतरा तो कोनी, पण थोडा थोडा हमनेनई फुले, शाहू, आंबेडकरेरो विचार सामळेन मळच, वाचेन मळच। जर तमनेन परिवर्तनेरी लढाईच रमेर वेणो, जर तमनेन खरोच अंतःकरणेती वाटतो विय की समाजेरो कधीतरी विकास वेयन चावच, समाजेर कधीतरी उन्नती वेयन चावच, तो भाईयो, आवो सेवेन तम हम लढा जे रामराव बापू लढच। दक्षिण भारतेरे माई, अब तम धर्मेरो जर विषय लियाय छो मुंडियांग तो तमनेन केई छूचू की दक्षिण भारतेरे माई लाखो गोरमाटी समाजेर लोक ख्रिस्त मशनरीरे माई, उनुरे विचारधारारे माई आताणी ख्रिश्चन बणगे, तम उनु परी आवाज उठाय कोनी। उत्तर भारतेरे माई तमाम गोरमाटी समाज आजही मुस्लिम धर्मेर अनुयायी छ, एर तमनेन काईच वाटेनी। सिंध पंजाबेरे माई जवळजवळ गोरमाटी नामशेष वेलार लागो छ, सबंध गोरमाटी ई सिख संप्रदायेर अनुयायी छ, ओर तमनेन कतीच प्रश्न पडेनी। आजही आपणे महाराष्ट्रेरे माई 32% गोरमाटी ई बॉन्डेड लेबर छ, ओरोही तमनेन कतीच काई वाटेनी किंवा तम प्रश्न वटावोनी। आणि एक बाई कच की हमार गोरमाटी समाजेर माई छोरी जर पैदा हुई, छोरी जर जलमेन आई तो हमारी बाई बापड़ी जको वन तंबाखूरो पाणी परान ताणी मारच। तो याडी तू कतेती जलमेन आई, तोन का कोनी मारे तंबाखूरो पाणी परान ताणी? मार स्वतःर उदाहरण जर देरियो तो मन आठ मासी छ, मारी एकी मासी नऊ छोरी छ। पण कतरीक वो तंबाखूर पाणी परा परान मार नाखी। हानु समाजेरो विकृत इतिहास ए राज्यमाई, राष्ट्रमाई तथा इतर समाजे ताणी मॅसेज न जाणो ई चुकीरो। करन ए नेहरू महाराज उनुरे विचारे माईती ई आजेरो संकल्प ले माई आयो। खरो तो ये प्रश्ने उन हात घालणो ला गरजेर छ। खरो तो ये म केरो जे ये समस्याउन उपरिया विमर्श काई छ, ए पर पर्यायी व्यवस्था काई छ, ई शोधणो गरजेर छ। ई छोडताणी तम हम जकोणी ओ रामराव बापून व्यक्तिशः विरोध करते हिंडाचा, रामराव बापूरे यज्ञन विरोध करते हिंडाचा। ऊ यज्ञ चुकीरो क बरोबर, ऊ रामराव बापू आणि तम ठेरावो, म काई जज छेनी, मार काम फक्त वकालत करणो छ। I am not a judge. तम जजमेंट करते रेणो, जज समाज छ, समाज ठेराय केर लार जायर छ जकोणी। परंतु म केरो जे विषय पर जर तम कदाचित हात घाले वियो, कदाचित तमार जर मत परिवर्तन वेताणी समाजेर उन्नती सारू जर तम ओडी जाऊ इच्छियो, तो तमारो स्वागत रिय। रामराव बापून एरे सारू लोक मानच, तम रामराव बापून दी तीन प्रश्न म केईचू रामराव बापूरे संदर्भेरे माई आजेरे कार्यक्रमेरे निमित्तेती की तम कोचो क रामराव बापूर जो कोई 500, 1000, 1500 रुपया दच वन आशीर्वाद दच आणि जो पिसा देईनी वन आशीर्वाद देईनी करनताणी। हाई तमार चुकीर मॅसेज छ। तम कतरी वणा आताणी रामराव बापूर किंवा पोरियागडेर माई आताणी याडी आई मर्यामा आणि सेवा भायार दर्शन लिदेचो। ई तम तमारे अंतकरणेन पूछलो। साधू संतेन सारी वात सारखी रच। तमारो एक दुसरो उजी ओनु परिया सवाल छ, को वो राजकारणीरे गादी परिया बेस जावच, सोनिया गांधीरे वगैरे वगैरे। तो गोरमाटीरे समाजेरे विकासे कारण किंवा प्रश्न मांडे सारू वो राजकारणीर गादीरो वापर ही करते वेणो, एरमाई निशंक संकोच छेचा। वो जे अर्थी सोनिया गांधीर गादीप जावच, वोच अर्थी वो बीजेपीरे ही मनक्यारे सोबत जावच, वोच अर्थी वो बसपारे ही सोबत छ, वोच अर्थी वो हमारे वेगवेगळे विचारधारारे पक्षरे ही सोबत छ। जत वोन गोरमाटी दिखावच, वत ऊ वनुरे सोबत रच, एरमाई काई शंका छेचा। हाई म स्वतः आजेरे कार्यक्रमेरे निमित्तेती तमनेन कूचू। कारण रामराव बापून ओरे स्वतःरे अस्तित्वेपेक्षा ओरे समाजेरो अस्तित्व महत्वेरो वाटच, करन ये वातेरो वो रेगो यज्ञेरो विषय, तो ये गोर समाजेरे माई रामराव बापू ई काई पहिलो यज्ञ कररो कोनी। एरे बी आंगाड़ी जुने जमानेरे माई बामणालाल बापू सरीको विद्वान मनक्या ये समाजेरे माई पहिलो लक्षचंडी यज्ञ करमेलो छ। ओरे बाद रामराव बापू 1988 ती लेताणी आजे ताणी तीन चार यज्ञ माई करनाके छ। आणि येच यज्ञेन तमारो जास्त प्रखर विरोध होत, आजे ताणी यज्ञेन हियो कोनी। मन शंका वाटच की तमारे बी लार कुणस एखादी विचारधारा छ क जे लगा मेली छ भायर कारण। ओरी उपरे प्रश्नचिन्ह निर्माण वे जावच। जर गोरमाटी समाजेरे माई बामणालाल बापू सरीको विचारी मनक्या पहिली वेळेस यज्ञ लगादो विय, एर पुरावा म कोनी देरो, एर पुरावा समाज देरो छ, एर पुरावा वो काळे माईर वनूर वावडी देरी छ, वो आजही वावडी बामणालाल बापूरे मंदिरेरे समोरेती हुबी छ। खोदमी खोदी खोदाई वावडी। ओन तम जान देख सको छो। तो पछ जर ये समाजेर माई यज्ञ रामराव बापू कररो छ, तो ये यज्ञेरे आंगाड़ी बी बामणालाल बापू किदो जो कोणी यज्ञ, तथा बामणालाल बापू वेंडोर काई भा, हानु तो आपण के सकानी। उ तो बामणालाल बापू पुरानायकेरो म्हणजे सरळ दुसरी तिसरी पिढीती संपर्क साधेवाळो, सेवादास महाराजेरे एक परंपरान चलायवाळो बामणालाल महाराज ये यज्ञेरो संकल्प मने माई दिदो तो, वदनेती रामराव बापू ये समाजेर माई ई आब यज्ञ कररो छ 2017 रे माई। ओन विरोध व्यक्तिशः करणो ई चुकीरो रिय। समाज पातळी परिया जे जे विषयेन आपण हात घालतो आहे, वो विषयेन हात घालणो गरजेर छ। समाजेर विचारधारा दी धारा माई लेजाणो ई बी चुकीरो छ। एक गादी वारसा वो सेवादास महाराजेरी पड़ी वडिलोपार्जित मोट गुरु परंपरा छ, गुरु परंपरान चलायवाळ वो लोक छ, वो लोकुरो आदर करणो ई तमार हमार कर्तव्य छ। ओरे सारू आपण एक नवो संकल्प ला की रामराव बापूरे विचारधाराती तथा सेवादास महाराजेरे, बामणालाल बापूरे, सुकालाल महाराजेरे, जेता भायारे विचारेरे माई, उनुरे केरे माई तम हम चाला। ओती तमारो हमारो भलो विय। वोरे शिवाय तमनेन हमनेन पर्याय छेई चा। आणि आबा आपण आपणे मूळ विषयेरे सामू जायेर प्रयत्न करेन, सुरुवात करेन, काई मन हरकत छेनी हनु वाटच। के रामराव बापूरे समाज चिंतनेरे माई जो काई आपणे बोलेर छ, ओरे प्रथम म केई छूं क जेरो झिजणो गोरूरे कारण ऊ झिजणो चंदन वेगो। जेरो झिजणो गोरूरे कारण ऊ झिजणो चंदन वेगो। जेरो जीवण गोरूरे कारण ऊ जीवण वंदन वेगो। वोरो तन कुंदन, मन कुंदन, सारी दनिया गोरूरी कुंदन। ओ राष्ट्रसंत रामराव बापूरे चरणेरे माई 10 आंगळी 11मो शीश नमाताणी करू प्रथम वंदन, करू प्रथम वंदन। तमाम गोर बंजारा समाज जी आज एक काशी पोरियागडेरे माई हजेरी लगावचा, ओ रामराव बापूरे याडी मर्यामारे, सद्गुरु सेवादास महाराजेरे चरणेरे माई शीश नमाये वासु तम हम जावचा। उनुरे आशीर्वादे सारू, उनुरे विचारे सारू, उनुरे सत्संगे सारू तम हम वत जावचा भाईयो। उ रामराव महाराज ए गोर समाजेरे माई सातवी पीढीरो उनुरो सद्भगत जन्मेन आयोच। ई तमनेन हमनेन केर काम छेई चा। रामराव बापूर पिताश्री परम पूज्य वैरागी परशुरामजी महाराज, उनुर मातोश्री, म तमनेन जना कोजू महामाई पुतळा याडी, जेनुरो माहेर ई डोलारी चतुर नायकेर छोरी रहू। रामराव महाराजेरो जन्म ई 1935 रे माई जुलै मिनारे माई गुरु पौर्णिमारे दन ह्यो भाईयो। व्यास मुनीर जे दन पूजा वच वदन वोरो जन्म ह्योच। आवडा पवित्र परमात्मा भगवान प्रभु रामराव महाराज ये समाजेरे माई तमार हमार माई उपस्थित छ, तमार हमार बडो भाग्य छ भाई। रामराव महाराजेरे जडण घडणेरे माई परशुरामजी बापूरो आणि याडी पुतळारो घणो मोठो योगदान छ। ओ योगदानेरो ई थोडाशेक आपण विश्लेषण करणो ए कार्यक्रमेरे निमित्तेती मन गरजेर वाटच। परशुरामजी बापू कुण? तो वो परशुरामजी बापू म मारे विचारशीलताती केई छूं कि ये गोर समाजेरो सेती मोठो विचारी पुरुष जर कोई विय तो वो परशुरामजी बापू। जुने जमानेरे माई बालाघाटेती परशुरामजी बापूरी लदणी लत्ती लत्ती हमारे तांडेरे माई, डुंगरगाम तांडेरे माई 1941 रे दरम्यान आई ती कच। आणि वो लदणीरे पोरेरे माई परशुरामजी बापू जो डेरा चांदणी देताणी ये समाजेरे माई लदणी फरो तथा फेरी लीधो। आणि 42 रे नंतर आताणीन वो संन्यास स्वीकारो भाई। परंतु काई मनेती कोनी स्वीकारो हनु स्वतः दाखला दच, म कोनी देरो। ओके। का हुकुम भयो सेवादास को तभी चलायो तप। सब भक्तुन को हुकुम ग्रंथ, भजन मानियो ग्रंथ। हुकुम भयो सेवादास को तभी चलायो तप। म काई मार मनेती मार बानो काढरो कोनी, म काई मार मनेती संन्यास स्वीकाररो कोनी छू। मन सद्गुरु सेवादास महाराजरो हुकुम ह्योच, मन दृष्टांत ह्योच। आणि सेवादास महाराजेरी आज्ञारो पालन करणो ई मार परम कर्तव्य समजू छू। आणि वदनेती वदनच म तपेन बेसरो छू। याडी मर्यामारे धुणीरे मुंडियांग आलासिंग महाराजन, केसरी महाराजन ओरे भाईपणान बलाताणी, याडी पुतळान बलाताणी, याडी पुतळान प्रश्न किदे परशुरामजी बापू, क बानो जगेरो काढिया का आपणो? जना याडी ऊ सत्यशील माऊली परशुरामजी बापून की, क जगेरो कू कसेन काढेर छ मालक, आपणोच बानो काढना का। 42 वर्ष ये समाजे सारू स्वतःरे पातिव्रत्यरो समर्पण करनाकी आणि घुगरी टोपली वतारन ताणी परशुरामजी बापू वैराग्य स्वीकार लिदो। लाखो रुपया धुणीर माई बाळेवाळो वैराग्य मूर्ती परशुरामजी बापूरो जना तम हम इतिहास वाचाचा, देखाचा, सांभळाचा, जना डेलेपर या काटा उबर जावच। ओरो ई सुपुत्र राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी महाराज जन्मेन आयो भाई। परशुरामजी महाराज ई सेवादास महाराजेरे विचारेन प्रथम जाणेरो प्रयत्न कीदो। सेवादास महाराजेरे विचारेन, तत्वज्ञानेन ए समाजेताणी पेरेरो प्रथम प्रयत्न कीदो। प्रथम सेवादास महाराजेर जे वचन छ किंवा लडी भजनेर पुस्तक छ, ओन लेखबद्ध करेरो काम परशुरामजी महाराज करमेले छ भाई। ए समाजेरे माई बडो मोठो योगदान देमेले छ लोक, एनोरी ऊ गुरु परंपरा, ओनोरो त्याग, ओनोरो समर्पण, ई काई नानक्या समर्पण छेनी। एन मानणो गरजेरो छ आणि मानणोच लागिये तमने। एरे माई काई शंका छे का? परशुरामजी बापूरो एकच दाखला देऊं की ओनोर विद्वत्ता ई बडे बडे आजेरे, बडे बडे विद्वान लोकून सुद्धा हात टेकीन लगानाके भाई। ओके, कछो शास्त्र रे 18 पुराणरो, हमन भेद लियो रे राम। चार दहिन के मतलब देकर वोरे माई चाल चलायो रे। ज्ञान ध्यान रे रुद्र हमारे नेणुम चमकरे राम। अनुवाद किंजरी लिदो बगलम, नींद कसेरी आवे। आवडा मोठो विचार, आवडा मोठो तत्वज्ञान, अतरा अभ्यास ई परशुरामजी बापूरो भाईयो। एरे माई काई शंका छे का? परशुरामजी बापू निर्विवाद ये समाजेरो बडो विद्वान मनख्या छ। आणि ओनुरो बेटा ई राष्ट्रसंत रामरावजी महाराज आजही ओनुरो वारसा ई समाजेत चलाते। याडी पुतळारो 42 वर्षेरो तप सेवादास महाराजेरे नामस्मरणेरे माई तथा याडी मर्यामारे जपेरे माई चलगो। ऊ ये रामराव बापूर मातोश्री। रामराव बापूर वजी दी भाई, मोठो प्रेमसिंग महाराज उर्फ बरप महाराज आणि दशरथजी महाराज। दी भेने असो ओनोरो ई परिवार आणि सकल परिवार रामराव बापूरे जन्मेती परमोच्च स्तरेरे उपरे चलगो भाई। रामराव बापूरो तीर्थ लिदो करंताणी हमार जुने लोक कच, आजही परशुरामजी महाराज रामरावजी बापूरो तीर्थ लिदो तो। वो परशुराम महाराज तीर्थ लिदो तो, जो परशुराम महाराज केनाको तो लोकून की गोरो म आयेवाळे दितवारी जायेवाळो छूं, म्हणजे स्वतःरो मरण केवाळो परशुरामजी बापू तीर्थ लिदो तो, म्हणजे येपर्यंत हम ओरो मूल्यमापन कर सकाचा की रामराव बापू काई चीज छ। अब रामराव बापूरे संदर्भेरे माई जे वेळेस आपण मौखिक इतिहासेरे माई, ओरल हिस्ट्रीरे माई गोर बंजारा समाजेरे जाया, तो मन वाटच की ये दी तीन मुद्दारो आपण विचार करणो गरजेर छ। वो हनु क वो कसेर संकेत देरे ती तमार मुंड्यांग मांडेर प्रयत्न करू छूं। उनुरे जन्मेरे तथा उनुरे ये आयुष्यरे कारण। पण देखा आपण उमारेती काई निष्कर्ष निकळत काई। हमारो एक धमर काको जुने भजनेरे माईरो, गवळ घरेम धानू सात, राज घरेम सुरा सात, गोरवटेम सेवादास, चौथो अवतार लिहूं केगो भाया। पछी चौथो अवतार कुण विये भा? कत उजी उमरी पोहरारीरे भुरी छ पठार, पोरियागडेरी भुरी छ पठार, वत सेवालालेरो अवतार। हाते माई पटा भाया देवळेन चाल। दंड मर्यामा आगम खडी छ, गंडांतरेन टाळ, पापी पाखंडीन मार रे, धर्मेरी बाणी राख। ई कशेर संकेत छ? एरे बी आंग सद्गुरु सेवादास महाराज बदु नायकेन केतो, सणल बदु मारो केणो, उमरी पोहराम जत्रा भराय, वो जत्राम साधु आय, गोसाई आय। माते परिया जडाऊ रिय, पगे माई खडाऊ रिय, घर घर भिक्षा मांगिय, जकोण भाया विये राम। वळके वाळोच वळकिय रे, बंगला कोटे मर्या मा माया। हे उमरी पोहरारे माई जत्रा भरायवाळो कोण? जेर माते परिया जडाऊ, पगे माई खडाऊ, अख्तर बख्तर बानो लेताणी गोरमाटी समाजेरे तांडो तांड, गल्लो गल्ली, घर घरेरे माई जाताणी फेरी मांगेवाळो कुणसो साधु विय भा? एर विचार करणो गरजेर छ। म कोनी केरो वाते, ए सद्गुरु सेवादास महाराजेरी बचनेरी वाणी केरो छू। ओ सिद्धांत मांडेर प्रयत्न कररो छू। म्हणजे हमारे बडो मोटो विचार छो, वो विचारेरे माई के पंजाब देशेरे की गोरुम सद्भगत जलमेन आय, कमलपटा हातेम लिय, तमनेन गोरमाटीन वाचन वताय। अन मारी वात जर खोटी वे जाय तो ये चांदा सूर्या नरकेम डूब जाय। चांदा सूर्यान साक्षी रखाडन ताणी ये गोरमाटी माई सातवी पीढ़ी माई सद्भगत आयवाळो करन क्यो। उ तमनेन गोरमाटीन सन्मार्गे परिया लाय करन क्यो। पछ वो कोण भा? एरे लार काई पार्श्वभूमी छ? एरे भी बारूजी जेता भाया को। जेता भाया यूं कर बोल जसी फतरेरी रेख। मारो गुरु तो अवतार लिय पंजाबेरे देश। अनगणतीरो दळ आय खूब झड़िय टेक। भमियाती लिये लड़ाई, जगदंबारी झड़िय टेक। खुद जेता भाया जर अशी वाणी केगो, तो वजी तमनेन हमनेन विचार करे सारू अजी दुसरो काई वात लागिये भा। एरे भी बाद परशुरामजी महाराज को, काई को? परशुरामजी बापू को, काळ जाये फळ आय, सेवा सरीको बाळा हे राम। काळ रे जाय फळ रे आय, सेवा सरीको बाळा हे राम। सेवा बाळा हे दळ रे लाये, वदन कठिय गोरूरो काळ रे आई वाळा, वदन कठिय गोरूरो काळ रे आई वाळा। अरे हमार झोपाटा वेते रे, हमनेन तटीम रेणो लागो जे जुने काळेरे माई। वो सेवादास महाराजेरे आशीर्वादेती आणि परशुरामजी महाराजेरे सद्विचारे कारण, सद्वाणी कारण, भविष्यरे चिंतने कारण हे समाजेरे माई माऊली हे बाबालालेन जलमेन लाई आणि ये तांडे तांडेरे माई ये समाजेरे उन्नती कारण स्वतःरो 80 वर्ष समर्पित करनाके करन तमनेन हामनेन आज ये गोरमाटी समाजेरे माई हाई उन्नती दिसारीच भाईयो। पण ओच केना के ते जे आपण प्रथमता विषय मांडेचा नेहरू महाराजजी, प्रथमताच केना के ते आपण बापदादा महाराज लोक, महाराजच कोतो, काई कोतो, क नीती धर्म जगेम छूट जाय, नीती धर्म जगे माई छूट जाय, देवेरे नामेन दनिया भूल जाय, चुटान तंबाखू गोरून एक दन छूट जाय, अशी वाणी केगो तो। अरे ऊ तो केगो तो रे सुगा वाया ओ काळेरे माई, काई को पोरिया गडेरो अंबर गड विय, ये लडीरे माई मोतके चटाकुचू। चुनान गतीरो वत कालवा रिय, चुनान गतीरो वत कालवा रिय, बावा लालेरी वत स्नान विय, करतून स्नान 7000 बाल छुटिय। मोतीन वाळेरी वत अरदास विय, करतून अरदास काळ घळम धाशिय। ए गोरमाटी समाजेर माई अरदास, दररोज अरदास करेवाळो कुण छ भा? ए गोरमाटी समाजे माई सेवादास महाराजे कन हीरा माणिक मोतीरो व्यापार करेन लगाड करन ताणी अरदासेर माई केवाळो कुण छ भा? ए मार प्रश्न छ तमनेन, ए म संकेत देरो छू तमनेन। जुने लेखेरे संदर्भेती लेताणी म पुरावा देरो छू तमनेन, ओ परती तमनेन ठेरायेर छ ये काई छ जकोणी। आयेवाळे काळेरे माई तम हाम जर न वळकिया ओन, तो बंगला कोटे माई र करन कोजू, वशी गत न वेणो। रामराव बापू ई बडी मोठी विभूती छ ये समाजेरे माई। सेवादास महाराजेरे सत्संगेरे माई रेताणीन वो तमनेन हमनेन बडो आदर्श निर्माण करमेले तमार हमार मुंडियांग। काही कारणे सारू आपण आवडा भले मनख्यारो किंवा मोठे पदस्थ मनख्यारो विरोध करणो ई चुकीरो छ। रामराव बापूरी आयुष्यरी कहाणी घणी मोठी छ आजी येरे अंतर्गत। अरे ऊ रामराव बापू ये तांडे तांडेरे माई जना रोड कोनी र, जना कुणसी सोयी सुविधा कोनी र, पांदीती समाजेन भेट दिनो छ, पांदीती जाता। काटा, भाटा, डुंगर, दरिया, खोळार माई मार समाज रच भा करनताणी रामराव बापू समाजेन भेट देवासू घणम घणम आपणी गाडीरो वापर कीदो। वो विचार कोनी कीदो की या गामेन जायेन रोड छेनी करन, रस्ता छेनी करन, पाणी छेनी करन, वीज छेनी करन। ओर कर्मेर संगत घण मोट छ भाइयो। अरे 1960-61 ताणी हमार घरेर माई दारूरी नळी पिपार, दारू पाडेवाळ लोक होते हा मा बेताणी। पूर्वजन्मेर, पूर्वी काळे माई कोनी केरो म, दारू पाडे कना 1871 नंतर। गुन्हेगारी कायदेर माई वो विषय खेचाय माई पण किदेरो छु, तमोरे अन्वयार्थ वेगळो काढियो खरा। अरे मारे खुद मारे तांडेर माई 62-64 ताणी दारूर नळी पिपार। पण जेदन रामराव महाराजेर पग वो समाजेर माई आयो, हमार तांडेर माई आयो, वदन हमार नरसिंग नायकेन आणि सारी तांडेवाळेन केनाको के दारूर भोग लगाऊं, घेरो भोग लगाऊं। जना तांडेवाळ हमार नरसिंग नायक ओन हात जोडे बाबालालेन, हे प्रभु, तू घेरो भोग लगानाक, आजीती दारू बंद। वदनेती हमार दारूर प्रतिबंधक। हानू समाजेन वेगवेगळे स्तरे पर्यंत सामाजिक उन्नती घडायेवाळो। दारू सिंधी माईती आंध्र प्रदेश, कर्नाटके माई गोरमाटी समाजेन बाहर काढेवाळो। जे समाजे माई जे जे वेळेस ओनून बोलणू वाटच की ई प्रथा, ई वाते, ये चुकीरी छ, चुकीरी वाते पर या प्रहार करेवाळो ऊ रामराव बापू। निश्चितच ओरो ये समाजे माई घणो मोठो योगदान छ, एन तम हम नाकार सकानी। ओरो सामाजिक चिंतन घणो मोटो छ। रामराव बापूरी वाणी माई आवडी सिद्धी छ की रामराव बापूरे जे दर्शनेन तथा उनुरो अनुयायीरो जो आवडा मोठो गट छ, ई आवडा मोठो गट केरे कारण तमार हमार लार का लोक रेनी? काई तोई उनुन अनुभव आतो ये, काई तोई उनुन घडतो विय, काई तोई उनुन ओर विषयी आत्मीयता विय, करन लोक ओर ताणी वत धावच। एरे माई काई शंका छेई। हमार उनुर कामेर संदर्भे माई हमार सुरा महाराजेर एक जुनो चटा छ। हमार सुरा महाराज गावत भजनेर माई गातो म्हणा कत क रामराव सामी भोळो रे देवळ बांधो धोळो, बंगलाम सवा मण उदबळ रे घडीरो घडियाळो वाज। कवडा सुंदर गीत। तमारे एक एक रप्यारो हिसाब ओर कन छ। काळे भाटारे बंगला परेती भगवान प्रभु तमनेन हमनेन माथो टेके वासु परकोट बणा नाखो। दी तीन जागे पर या मंदिर वेगे। ओरे पद्धतीती ओन जतरा करतो आवच वतरा ऊ करेरो प्रयत्न निश्चित ओर पातळी पर या करच, एर माई काई शंका छेनी। रामराव बापू गोरमाटी समाजेन एक अवतारी पुरुषेरे माई सापडोच। हानू तमनेन हमनेन काई केयेन हरकत छेनी। ई वेळ चली जाय पुन्हा मळेवाळ कोनी भाईयो। रामराव बापू वयेर 81 पार करनाकेच, म्हणजे अब उतरते वयेरे माई छ उनुरे। उनुन जाण लेणो गरजेर छ। हम चुकीर इतिहास केणो भी चुकीरो छ। हमार कई लोक कच की सेवा भाया को क केनी भजो मत, पूजो मत। मारे ताणी, मारे विचारे ताणी मन वाटच की ई वात चुकीर विय भा। सेवा भाया हनू न केता हनू को, मर्यामा याडीन जना भक्ती मांगो। मर्यामा याडीती जना ओरो वाद संपुष्टे माताणी भक्ती करेन तयार छूं करन क्यो जना वो आट नाखो की याडी, म खेलू कोनी, धुजू कोनी, धुजन भक्ती तारी करू कोनी। ओरो तम हाम केनी भजो मत, पूजो मत करनाके। अरे सेवा भाया तो धर्मेरी बाणी रखाड़ेवाळो मनक्या। तमने हानो विचार कसेन दिय? हाँ, सेवा भाया मांगतू वणा भी बरीसी वाते मांगोच। ओरो भी एक संदर्भ एर निमित्तेती देणो गरजेर छ रामराव बापूरे आज ये समाज चिंतनेरे निमित्तेती। भक्तीरे माई मांगणी मांगतू वणा सेवादास महाराज याडी मर्यामान को क याडी, मारे 14 पीढ़ीरे माई सत रेवणो लागिय। पाच पाडा मार दीवो बळतो रेवणो लागिय। रूपा रेल चलाणो लागिय, छो छो मिनारो मन वगम केणो लागिय। वो वगमेर बाणी बोलेवाळ लोक भाईयो। 14 पीढ़ी मारे खुटा मुंगरीम सत रेवणो लागिय। खुटा मुंगरीरे माई पाच पाडा मारो दीवो बळतो रेवणो लागिय। पाडा म्हणजे काई? तोर एक विश्लेषण करणो गरजेर समजू छू। पाच पाडा म्हणजे येर, एक पाडा म्हणजे सात पिढी। आठवी पिढीम जना आपण एंट्री कराचा, तो वो पहिलो मनक्या आपणो पाडारो प्रमुख वेजा। अब हमारो पाडा ई भोजावतेरो छ, म्हणजे मारे पिढीन पकडनताणी पहिले आठ, म्हणजे म आठवो आणि ऊ पहिलो। पहिलो मनक्या जे वेळे सात पिढी ताणी आठवी पिढीम एंट्री करच, ऊ पाडा रूपांतर रच। हानो इतिहास कस म कोनी केरो। आणि करणच तम हाम काचा की तारसरीक म 56 देख मेलो छू, म्हणजे वो येर गुणोत्तर करच 7 आठी 56। आपण लढाई झगडा वगैरे बोलतो वणा काचा नी, तारसरीक 56 देख मेलो छू करन। तो सेवाभाया वसे पाच पाडाम दिवो बळतो रेवणो लागिय, आवडा मोठो वर याडी मर्यामा कनती मांग मेलोच भाईयो। तो वनुरे निश्चितच छो छो मिनार वगम बोलेवाळ, छो छो मिनारी वाणी केवाळ, सेवादास महाराज 350 वर्षेरी भविष्यवाणी केवाळो सत्पुरुष ये समाजेरे माई छ। ओरच गादी वारसा चलायवाळ रामरावजी बापू छ। रामराव बापूजी सुद्धा सिद्ध पुरुष छ। एम काई शंका छे ता? ई म कोनी केरो, संबंध समाज कच। अरे हमारे 1988 रे माई पूर्णा नंदी रे माई बामणी तांडे रे कन वो जुने जमाने रे माई नाव वल चलगी ती नाव। आणि ओ माई जे लोकून जे गोरमाटी पोणो बी न र, ओ गोरमाटी बचे, ओर माई मार मोट बापू नराण साधू सुद्धा र। ओर साक्षीदार आजही लोक जीवते छ। आयुष्यम जेन कनाई पोणोच मालम छेनी, ओ लोक बचरे छ। ओनुरी वाते आत पोहरादेवी माई बेठो बेठो रामराव बापू कियो। कारण लोक ओन झटच, ओरे लार लागच, ओन ओरे चरण लागच। ई रामराव बापूर घण मोट परंपरा छ भाईयो। कारण मन केणो वाटिय क धन्य धन्य छ ऊ परंपरा, धन्य धन्य छ ऊ परंपरा, जेरी भक्ती, शक्ती आणि स्वाभिमान वजी वको कोनी। धन्य धन्य छ ऊ परंपरा, जेरी भक्ती, शक्ती आणि स्वाभिमान वजी वको कोनी। धन्य छ ऊ सेवा भाया, जेरे मुंड्यांग नरसिंग दादा वजी भमिया सरीको बाशिया टिको कोनी। अरे गौरवेती पूजाचा रामराव बापू तोन हाम। अरे गौरवेती पूजाचा रामराव बापू तोन हाम। कारण तारो माथो याडी मर्यामा अन सेवा भाया बगर केरी मुंड्यांग झुको कोनी। हे बापू, हे पवित्र परमात्मा परमेश्वरची बाबालाल, तारे लिंबू अंगाराती वांजडीन बेटा वेगेनी बाप धोळे देवळे वाळा, धोळे देवळे वाळो रे लाल गादी वाळा, कोरिया गडे वाळा रे गोरुती बोले वाळा, गोरुती बोले वाळा। ए बाबालाल, लोक मानो चाहे न मानो, पण तारे लिंबू अंगाराती वांजडीन बेटा वेगेच, असे हजारो लाखो शेकडो उदाहरण आजेर काळेर माई देतू आवस। आवडा मोठी शक्ती, आवडी मोठी भक्ती छ बाबालाल तारी। तारे ब्रह्मचर्येन चॅलेंज छेनी रे प्रभु। तारो जो संन्यास छ, ये संन्यासेन चॅलेंज छेनी। आणि रामराव बापूर जो कोई लोक विरोध करच, ओनूर कन एकच कारण, वो वरे चारित्र्यरो हनन कर सकेनी, कारण ताणी अशी वेगवेगळे विषयेन लेताणी ओरे उपरे टीकास्त्र करच। रामराव बापूरो चारित्र्य अतरा शीलवान छ, संपन्न छ, क तम ओन केच सकोनी। अरे, ये समाजेरे मायु पवित्र परमात्मा जन्मेन आयो रामराव बापूजीरे निमित्तेती। ओन वळखणो तमार हमार काम छ भाईयो। ईच साधू जर दुसरे समाजेर माई रेतो, तो येना सोनेर डोलीर माई लेताणी लोक हिंडते। अतराच नव्हे, तो जे वेळेस धर्म परिषद भरायती, वो धर्म परिषदेरे माई रामराव बापू हजेरी लगायतो। वो धर्म परिषदेरे माई श्री श्री श्री, कतरा भला श्री लगा मेलो छ। वो श्री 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 रविशंकरजी महाराज रामराव बापूजीन को क बापू, तारे सरीको साधु पुन्हा वेणो छेनी। एती मोठो भाग्य, एती मोठो स्वाभिमानेरी वात गोरमाटी समाजेन तो मन तो वाटच की दुसर कोई न विये वा। आवडा मोठो महान महात्मा, आवडा मोठो सत्पुरुष ये समाजेर माई छ। एरी हमनेन जाण रेन चाव छ। आणि ऊ गरजेर छ। रामराव महाराजेरे विचारधारारे माई घणे दुर्गुणी लोक सद्गुणेर माई आवगे। एर आजही दाखला वत आयेवाळ लोक छत भाईयो। आंध्र कर्नाटकेर माई समाजेर जे दुरावस्था र, समाजेर माई जे दारू, गांजा, चिंदी वगैरे वगैरे बारा भानगडे र, एरे पर्याई बरेचसे प्रमाणे माई उनोर सान्निध्येर माई आयेती समाजेर माई बडो परिवर्तन वेर काम आपण देखरेचा, आपणेन मालम छ। करन मन केणो वाटिय कि 1200 करोड़ लोगों के गुनाहों को जो धुले, उसे पुरियागढ़ कहा जाता है। कि 1200 करोड़ लोगों के गुनाहों को जो धुले, उसे पोरियागढ़ कहा जाता है। और पुतला माँ का वो बेटा जो पोरियागढ़ में हजारों लाखों लोग लाकर खड़े करे, उसे संत श्री रामराव बापू कहा जाता है, उसे संत श्री रामराव बापू कहा जाता है। हे बाबालाल, तारे चरण घणे लोक आवच रे, घणे घणमे घणमेती लोक तारे चरणेरे माई लागे वासु आवच बाबालाल। तारे सामाजिक कार्येर घण मोठ सांगड छ रे। तू ये समाजेन व्यसने कंती दूर लेगोची, ये समाजेन हेटेरे स्तरे माईती उचल आयेरो काम किदोची। जत जत तार गोरमाटीमा, जत जत तार गोरमाटीर पर अन्याय वच वत वत तू राजकारणी लोकून बोलनताणी ऊ प्रश्न छोडेरो प्रयत्न किदोची बाबालाल। करन हमार महिला मंडळे माई सुद्धा तारे नामेरो घणो मोठो आत्मीयताती गायन करे माई आवच। ओनून बी लेणो गरजेर छ ये कार्यक्रमेरे निमित्तेती, समाज चिंतनेरे निमित्तेती, की रामराव बापून हमारी याडी, हमारी भेने, हमारी भोजाई, मार मासी एक गीत गाईती, ऊ गीत बडो मन आवडीरो वाटच, बडो सुंदर गीत छ ऊ, आणि बडे प्रेमेती गावच ओन मन केणो वाटिय ऊ ये कार्यक्रमेरे निमित्तेती ऊ गीत, ऊ काई की, ऊ की, कुण कत ये पोवे राम भाया छेनी, कुण कत ये पोवे राम भाया छेनी। याडी पुतेळा रे, उदरेती आवगोनी याडी पुतेळा रे, उदरेती आवगोनी। बापू परे सुरो ए तपोवन पावगोनी बापू परे सुरो ए तपोवन पावगोनी। रामलाल रे, ए बेसत वेरी गादी प बेसगो नी राम लाल रे। बेसत वेरी गादी प बेसगो नी। बना भोजनेरो गोरू सारू तप मांड बेसगो नी बना भोजनेरो। ए गोरू सारू तप मांड बेसगो नी। बना हळदेरो ए सगुणारो भगत बणगो नी बना हळदेरो ए सगुणारो भगत बणगो नी। गड पोवेरामे ए काशी तीरथ बणारो नी गड पोवेरामे ए काशी तीरथ बणारो नी। ई खेतेम काम करेवाळ हमार याडी, हमार मासी, जना ई गीत गाई, जना म ऊपरतिया मन हनु वाटो कि कवडी विद्वान कवयित्री छ भा आपणे समाजेर माई, जे की वास्तव रूप मांडच, जे तमार हमार सरीके उच्च विद्या विभूषित लोकून जमेनी, वो वनुरे गीदेरे माध्यमाती केरो प्रयत्न करच। सतवेरी गादी पर या रामराव बापून बसार बेसगो करन कच। ऊ सतवेर गादी कुणस, तो ऊ सतवेर गादी सेवादास महाराजे कनेती चली आई हुई। अरे ऊ नानकी गादी छेनी। सेवादास महाराज सुका भायान केतो, क सणल सुका मारो केणो, मारो बानो जल्दी लेल। आप मर्यामा परसण विय, बोल तमारो अंबर विय, जार नाक तू धाणी विय। आवडी सतवेर गादी, आवडी सत्यशील गादी, ओ सेवादास महाराजेर गादीरो आज वारसा चलायवाळो ई रामराव बापू। ओरे कामेरो, ओरे समाजेर चिंतनेरो, ओर सामाजिक संघटनेरो जो आधार छ, ई आधार आपण तीन टप्पार माई लिदे छा। एक लडी, दुसरो हमार याडी भेनेर जे गीदे माईती आवच, एक दुसर मार मोठी याडी। सेवा रामराव महाराजेरे फेरीरे संदर्भे माई तथा ओनोरो जो एक व्यसनेरे उपरियाई जो मुक्ति, व्यसन मुक्ति परियार जो ओनोरो लढा दिने ओ समाजेर माई बडे प्रेमेती, बडे अंतकरणेती घणो मोटो लढा रा ओनोरो ई। हजारो लाख, हजारो नव्हे तो लाखो लोकून ए व्यसने माईती, करोडो लोकून व्यसने माईती बारा काढेवाळो रामराव महाराज। ओ एक दी ओळीरे माई ऊ डोकरी हमार, मार मोठ्याडी, कौशी मोठ्याडी, सरपंचणी मोठ्याडी, सुंदरी मोठ्याडी, मार मामी, पारू मामी, मार मामी, धोंडी मामी वगैरे ओ लेरो प्रयत्न किदी, ऊ तमार मुंड्यांग मेलेर प्रयत्न करू छु, ओ परती तम निष्कर्ष काढो की काई वात विय करन भा। ओ की क पुतळा याडी रोए नंद ब्रह्मचारी, पुतळा याडी रोए नंदे ब्रह्मचारी। आई गोर बंदामये, आई ओरी फेरी, गोर बंदामये, आई ओरी फेरी। आई ओरी फेरी थडायो दारू चोरी, आई ओरी फेरी थडायो दारू चोरी। ओ जुनी डोकरी छ, ओ जुनी डोकरीयेर संदर्भ देरी छ की रामराव महाराजेर जे काम छ, ए समाजेरे तळेगळे माईती उठान उच लेजार काम रामराव महाराज किदे छ। ए ओर संदर्भ ओर दाखला आजही आपणेन देखेन मळच भाईयो। करन मन केणो वाटिय क कत छ रे चांदा न कत छ रे सूर्या, कत छ रे चांदा न कत छ रे सूर्या, सूर्याम बापू बदल छेनी, मारे रामराव बापूती मोठो ये जगेम दुसरो साधू छेनी, मारे रामराव बापूती मोठो ये जगेमाई दुसरो साधू छेनी। आणि ये कार्यक्रमेरे निमित्तेती आपण ये दी तीन वात लेयेर प्रयत्न किदे छा। ओर माई हमारे अभी होळीर मिना र, ये होळीर मिना माई सुद्धा काही लोक ओ माईती इतिहास देयेर प्रयत्न करच। जिवंत आणि जागृत वाते हमारी गोरमाटी समाजेरी ओरल हिस्ट्रीरे माईती छ। ये तीन संदर्भेर माई म लेयेर ये कार्यक्रमेर पूर्वीच लेयेरो निर्धार करमेलतो। आणि ऊ शेवटेर वात केताणी म आपण ये कार्यक्रमेन विराम देवाळो छु। आपण वो संदर्भ देणो गरजेर छ का होळीर माई लेंगी छ एक, वो लेंगीर माई कच क वाटेरे घाटे पर भाया देवळ बंधायो रे, वाटेरे घाटे पर भाया देवळ बंधायो र। देवळेरी लगी झक जूत सेवा भोया, आई रे मर्यामा तोन पावेगी। पावगी, पावगी रे चारी रे देश सेवा भोया, आई रे मर्यामा तोन पावेगी। ऊ मर्यामा ए समाजेन पायवाळ, ऊ रामराव बापून पायवाळ, ओ सत्पुरुषे उनुन हालो हाल बोलेवाळ ऊ मर्यामा। जना ये पुर्यागडेरे हमार जुने जठार माई कच क भाया बेटो झरोका सबकी मुजरा ले, जेरी जेरी चाकरी वोन वसो वसो दिय। भगवान प्रभु अंबरवाणी केगोनी बाप तीन दनियाम, तीन दनियाम रे पेनारे समियाम, जे जे केगो जको वेरी, ई केरो जको तमनेन घडरो, ए सारी वातेरो तमनेन हमनेन अनुकरण करणो, अनुबंध बांधणो गरजेरो छ, हमनेन अवलोकन करणो गरजेरो छ, ओरेशे तमार हमारो विकास वी सकेनी। उनुरे विचारेन, उनुरे तत्वेन, उनुरी परंपरान समजन लेणो गरजेर छ। ओरे शिवाय तमार हमार समाज उन्नती वेणो शक्य छेनी। करनताणी ये वाते हमनेन ध्यानेम रखाडणो बी गरजेरो छ। आयेवाळे काळेरे माई रामराव बापू तमनेन हमनेन जे आजे तरी लार बी मार्गदर्शन किदे, आतेती आंग बी करे, उनुरे कारकिर्दीरे माई म भगवान प्रभु रामराव महाराजेन अतरीच विनंती तथा उनुर चरणेर माई प्रार्थना करू इच्छूं की बाबालाल, तारे गादी वंशन, तारी गादी परंपरान घणो मोठो एक इतिहास आणि वो ऐतिहासिक परंपरारो तू बडो मोठो साक्षीदार छी बाबालाल। तारे वाणीरे माई घणी मोठी सिद्धी छ प्रभु। ए समाजरे समाज उन्नती सारू, ए समाजरे शिक्षण, राजकारण, अर्थकारण, समाजकारण, धर्मकारण एरे माई तमारो बडो मोठो योगदान रेणो, तमारे आशीर्वाद पर मार्गदर्शन ए समाजन सदोदित लाभते रेणो। तमारे वाणी माई बडी मोठी सिद्धी छ प्रभु। तम ए समाजन बडो मोठो आशीर्वाद देणो आणि ए समाजन तो तम आजे तोणी देतेच आवचो, आतेती आंग बी तमार कंती समाज अपेक्षा बाळगच बाबालाल की आयेवाळे काळेरे माई ए समाजन बडे उच्च शिखरे पर या ले जाये वास्तु तमारे ज्ञानेरी, तमारे मार्गदर्शनेरी आणि तमारे सत्वशीलतारी बडी मोठी गरज छ बापू। तम ए समाजन टाळो मत खावजो। तमाती ए समाजरो बडो मोठो भलो वेवाळो छ बाबालाल। अरे हे गोरो, म तमनेन केई छूं की हमार जुने भजनेर माई केतो तो एक चटार लडीरे माईरो, उ क्यों आणि वोरो निष्कर्ष तम काढ लीजो, काई निकळे जकोणी। ओम काई वेतो क तरहार धुजे लागी रे बाप, भाया रे तारी पिंडली भोळा पिंडली। थरहार धुजनी रे बाप तारी पिंडली भोळा पिंडली। ओम साती देवी रमंड रे घमंड। ए बाबालाल, ए रामराव बापू, तारे शरीरे माई साती देवी सप्त मातृका रमरी छ रे। ए गोरमाटी समाजेर मर्यामा, जेन दक्षिण भारतेरे माई God of rainbow किंवा चिकन पॉक्स ओर अर्थेती मानच, ओच देवीन नॉर्थ इंडियारे माई अर्थात उत्तर भारतेरे माई शीतला देवी नामेती प्रचलित छ। असे मर्यामान प्रसन्न करेवाळ तमार गुरु परंपरा, असे ये देवी देवतान तमारे बचनेरे माई बांधेवाळ तमार घणो मोठो वारसा हाई जतन करणो, तम आजे तम जतन करते आवचो। हे बाबालाल, तारो घणो मोठो ऐश्वर्य संपन्न विचारधारारो एक मोठो प्रवाह छ। तार अनुयायी बी घणे मोठे छ बाबालाल, तमारी वाते परिया घणे लोकुरो ध्यान रच। तो अपेक्षा तमार कंती समाज सदोदित करच की तमार मार्गदर्शन लाभणो, तमारे अमृततुल्य वाणी माईती ये समाजेन बडी आछी वाते मळेरो काम आजेरे ये काळेरे माई वेरो छ। असो जास्त ई भाग्यरो धन तमारो हमनेन हमार आयुष्यरे माई लाभणो ई गरजेर छ भाईयो। ए रामराव बापून भगवान सेवा भाया येडे मर्यामा कन विनंती करिया बाबालाल, एनुन आयुष्य जास्त द, कारण हमार पेक्षा एनूर कर्मेर संगती घण मोठ छ। ए तमारे परंपरान चलायवाळ लोक छ बाबालाल, असे लोकुरो आयुष्य बढणो ई समाजे सारू घणो मोठो काम करन ताणी जावच। करन ए सेवादास महाराजेरे एक विचारधारान लेताणी, रामराव बापूरे विचारधारान लेताणी, ओनुरो जे समाजकालीन चिंतन छ, ओनुरो समाजेरो जे काई आजे तोणीरो ओनुरो जो आयुष्यरो प्रबंध छ, हई थोडक्या शब्देरे माई मांडणो। आपण तो लायकी छेनी की मज पामरासी काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी, असे शब्देरे माई जरी के तरी काही हरकत छेनी। कारण वो काळे म्हणून अनुर बचनेर माई केना केते क सणल ऋषी वात पोथी लेल हातर, तारी लगीन सदार जगदंबा देवीन बसार। आवडा मोठो संकेत वो काळेर माई, वो जुने बचनेर माई तमने ये परंपरान देमेलेच भाईयो। ओनूर नांदी तम हामन लागणो, ओनूरे चरण 10 आंगळी 11मो शीश लगाताणी ओनून सदोदित नमन करणो, ई तमार हमार परंपरा छ। जातू जातू यात्राच क्यूं की जे समाजेरी किंवा जो समाज, जे समाजेरो सामाजिक अधिष्ठान किंवा धार्मिक अधिष्ठान मजबूत रेनी, वो समाज गहान पड जावछ। ओरे सारू रामराव बापू सरीके विचारी मनख्यारो वत यज्ञेन जो विरोध हुयो, वो आपण छोडताणी सेवेन आपण एके मतेती, एके जुटेती रिया, अशी अपेक्षा तमार कंती सेर कंती। आणि जर तमारो मारे पुरोगामी विचारसरणीरे, विचारधारारे लोकून ओनून बी मारो प्रणाम। आणि जातू जातू अतराच क्यूं, तम जर बामणेन विरोध करते वियो भाईयो, तो बामण तमार हमार सेर मामा लागच आणि मामारोई उदर पोषण करणो तमार हमार काम छ। एर इतिहासेर दाखला देऊ तमने न, क तमार हमार जेरो बाप तम हम जे समजाचा, वो वसंतरावजी नायकडा, वो काळेर माई तटे तटेती, नागपुरेर माई घाटगे परिवारे माईती बामणेर कुंडी किदो तो, म्हणजे हमार बाप जर, हमार याडी जर बामणेर विय, तो हमार कुण लागे लाग, वो मामा लागे लाग, आणि मामार काम करणो, काम सांभाळणो, ये हमार कर्तव्य रच। तमार यज्ञेन बामणे सारू विरोध छ भाईयो, तो बामणेन विरोध न करता, रामराव महाराजेन विरोध न करता, आपणे एक विचारधारारे माई आणो गरजेर छ। ई रामराव महाराज, ये बामणेरे विचारधाराती तमार जर केणो विय, तो वो गलत रिय। कारण छत्रपती शिवाजी महाराजेरे राज्याभिषेकेरे माई, छत्रपती शिवाजी महाराजेर दी राज्याभिषेकेरे माई बामणेशिवाय राज्याभिषेक वियो कोनी। ऊ तो पुरोगामी विचारसरणीरो बडो मोठो जाणता राजा र, परंतु काही वातेन म अबाल कियो जूं, जे समाजेरो धार्मिक अधिष्ठान मजबूत करेर विय, तो काही वाते एकत्रित करणो गरजेरी रच, आणि वो वाते एकत्रित करेरो काम रामरावजी महाराज आपणे ये समाजेर माई करेर काम कररेच। तो वरे सारू आपण सेवेन समाजेर माई दी विचारधारा न लेता एके विचारधाराती, ओ सेवादास महाराजेरे विचारेती, ओ सुकालाल महाराजेरे, जितालाल महाराजेरे, रतनसिंग बापूरे आणि आजेर काळेर माई रामराव बापूरे वो परंपरान लेताणीन, ओनुरो जो काई आज तोणे आपणे प्रिया ऋणानुबंध तो ऋणानुबंधे माईती ऊ लेताणीन तम हम सेवेन आपणे समाजेर विकास करू इच्छा तथा समाजेर उन्नती करे सारू तम हम सेवेन हातभार लगाया, अतरी अपेक्षा तमार कंती सेर कंती करू छू। आणि जातू जातू एकच वात क्यूं क लाखा बळजारा सरीको बलवान छेनी, क लाखा बळजारा सरीको बलवान छेनी, भीमा नायके सरीको धनवान छेनी, याडी धर्मणी सरीक पुण्यवान छेनी, जेताभाया सरीको मुनी छेनी, सुकाभाया सरीको सद्भगत छेनी, याडी सामका सरीक सती छेनी, बामणालाल बापू सरीको दानशूर छेनी, परशुराम बापू सरीको वैरागी छेनी, याडी पुतळा सरीको आचरण छेनी, सेवालाल बापू सरीको महात्मा छेनी, आणि आजेरे ये कलियुगेरे माई रामराव बापूती मोठो दुसरो साधू छेनी, आणि आजेरे ये कलियुगेरे माई रामराव बापूती मोठो दुसरो साधू छेनी। जय सेवालाल, जय गोर, जय रामराव।